माई रख ले दिया पैसा हमरा लगे बारे रात हो जाइए बे ना पहुंचबे बहिना के हा ए तोर भाई बोलता नी भैया भैया देखो तनिक रोते रोते परान अपन मोती रे गोर छोड़ है का पाला लगता रे रे रो तनिक पोटा चुआ दहली रे तनी सर्दी जुकाम हो गइल बा पोटवा गिरे लागत रोवा तनी तो ए भैया बैठा बैठा खटिया पर का चल रहा बड़ा ढेर दिन के बाद आइल बाड़ा देख माई कहू तो इले हम आ गइनी ठीक बा का माई के तबीयत खराब बा ना माई ठीक बिया कहत तनिक सदिया से पहले तो रौजन एगो फरामो ना भरई रहे कौन सुकनिया वाला हां उहे पैसा आइल बाटे अब पैसा के उतरले बा बाबू माई उतरले बिया माई हां रे रे सुन रे माई रख ले दिया पैसा हमरा लगे बारे रात हो जाइए बे ना पहुंचबे हमरा तो विराट पहुंचे